आप मन ला बता दन कि बेमेतरा जिला म छत्तीसगढ़ के सबले बड़े समूह जल प्रदाय योजना, जल आवर्धन योजना संचालित हे, जेखर बर 200 करोड़ के प्रोजेक्ट बना के संचालित करे जाथे। ये योजना के तहत बेमेतरा जिला के 152 गांव ला पिए के पानी दिए जात रहिस, मगर जउन एनीकट ले पूरा योजना संचालित होवत रहिस, उहें एनीकट म पानी खत्म हो गए रहिस, जेकर बाद ले विभाग म खलबली मच गए रहिस अउ शहरवासी ला पानी बर जूझना पड़त रहिस। मीडिया म खबर आए के बाद जैसे प्रशासन म खलबली मचिस, कलेक्टर ह मौका के निरीक्षण करिस, फिर दुर्ग म बने स्टॉप डैम ले पानी छोड़े बर उच्च कार्यालय ला कहे गिस, जेकर बाद ले अब एनीकट म फेर ले पानी आ गए हे अउ एनीकट लबालब हो गए हे। योजना फेर ले बेहतरीन तरीका ले चलत हे। साजा और नवागढ़ में पानी की दिक्कत नहीं थी, सिर्फ अमोरा में पानी थोड़ा सा कम था इस बार पिछले साल की अपेक्षा। तो उसमें पानी छोड़ने के लिए हमने जो साजा में पानी जहाँ से खमरिया एनीकट से देते हैं, तो खमरिया से भी छुड़वाया और कलेक्टर साहब के विशेष प्रयास से दुर्ग से सहगांव एनीकट से पानी छोड़ा गया और आज की स्थिति में पानी वहाँ पर आना शुरू हो गया है। अमोरा घाट में इस बार 20% था और यही महीने में पिछले साल 51% पानी था। अभी जो पानी आ गया, उससे अब हमको मानसून तक, एक महीने तक कहीं कोई दिक्कत नहीं है, सफिशिएंट पानी है और शहर के एक तो शहर बेमेतरा के लिए और दूसरा ग्रामीण क्षेत्र के लिए। और जब मैंने देखा कि वहाँ पर पानी की थोड़ा कमी है और अधिकारियों ने भी बताया कि ऊपर से और छुड़वाने की ज़रूरत है, तो सीधा दुर्ग में भी बात किया गया और बेमेतरा जिले के भी खमरिया जो एनीकट है और जो दुर्ग जिले के सहगांव, वहाँ से दो जगह से पानी छोड़ा गया और आज की स्थिति में 3 फीट पानी जो है बढ़ चुका है। जी हाँ, अभी तो मानसून तक बिल्कुल।